सगळा ने रामा श्यामा, भजनिया ने, सुणबाळा ने, गाबाळा ने। मने ठा है, आजकल भजनां में कोई मजबूरी हुई, कताक तो मोती के मिलबाळा है, एक प्रेमी, एक कताक रिश्तेदार है, और काफी परेशानी हो, सारी रात आ ले, कोई ठम्मा ही कोनी है, पण आ मजबूरी है, रिश्तेदारां तो आपां किसा ही गावां जाए ठमणू ही पड़ी। और धीरे धीरे संगत में, भजनां में एक कमजोरी आवे, गिरावट आवे, और कोई दूसरी तरीको कोई खेल होतो, सिनेमा होतो तो भीड़ रहती। तो करीब करीब जलम्या जका जावे, जावे जका में डांगड़ी गिरा के आवे। मां कई बार मासम आई जरा, पहले तो कोई 10,000 ही आदमी आ जावोला 12 दिनां में, 20 दिन तो कोई ने धमकायोड़ा राजा जरा ही कोई 150 बैठा रिया। जर मने ठा है दुख है भी पावे। पण फिर भी एक प्रेमी रिश्तेदार है जका तो कठे जावे, तो ठमणू पड़ी, करला रीजो, कोशिश करां के भाई एक दो भजन मैं एक दो भजन गाऊं पिया। जयपुर में आयोड़ा हूं तो दो तीन नहीं गाऊं जतो तो किरायो कोनी बापड़ा भाई। अब बीच में एक बात कह दूं कि कोई साधु संत ऋषि मुनि ज्ञानी ध्यानी तपस्वी है तो मने माफ कर दीजो, मैं कोई भजनी कोनी हूं। मैं तो बणबो तो चाहूं विधायक, आप लोग बणा दियो गायक। मैं बाहर एक जगह बठे मेवाड़िया बाई जी के गया, जो बाने मैं कह दियो, भाई मैं भजन पूरा कोनी जाणूं। बाई जी एक भजन जो वो 4 बजे हुई जाए, बिने मैं 12 बजे ही गा दियो। तो एक जणो कियो, आ बर्बादी है। मैं कह रहा, ना, चार भजन हो तो बर्बाद होण्या कोनी है, तो मैं जाणूं ही चार भजन हो, बर्बाद कर दूं, या तो 12, 11, 11:30 वालो टाइम है। देखो, वो निवेदन है म्हारो, मैं सचमुच कोनी जाणूं कि किसो भजन करां कोई जे। तो वो तो कार चलाऊं, बैठो रहूं, हुकणी आवे जब शुरू हो जाऊं, जब लिख भी दिया करता। तो साफ जाणूं कोनी। दूसरी, भजनां को, संगत को एक मर्यादा है, इको मैं पूरो ख्याल राखूं। म्हारी आत्मा हूं ईश्वर ने साक्षी मान रहे कि हे प्रभु, संगत में बैठा भाव शुद्ध रहे, आ ही बड़ी चीज है। तो बाई जी, मैं किसो गाऊं, मत दीजो मावली में दोष। बेटा जा। एक माँ के बेटा चार। पता करो, चांदणो तो नरो जोर करे है, क्योंकि मैं जद कोई दूजो कोई फूटरो छोरो जी पर टिकाओ ने, मैं जद सावळका या फूटरा, आज ना कैमरा कोनी यार, अब कैमरा चोखा होगा तो चेहरो ठावळको कोनी रियो जो। भी हालांकि थे रिकॉर्डिंग करबो चाहो, पर मने तो आगे की कोनी दीखे चांदणा के सामने। भाई रे, मत दीजो मावली ना दोष, थारी जरणी ना दोष, करवांगी रे कन्या री न्यारी। ओ भाई म्हारा, मत दीजो मावली ना दोष, थारी जरणी ना दोष, करवांगी रे कन्या री न्यारी। ओ भाई म्हारा, एक ओ बीरा म्हारा, एक माँ रे बेटा चार भाई रे, लड़का चार चारां की करनी न्यारी न्यारी। ओ भाई रे, एक माँ रे बेटा चार भाई रे, लड़का चार चारां की करनी न्यारी न्यारी। बीरा म्हारा, पहलो राजा जी रे दरबार, दूजो हीरां बारजी। ओ भाई रे, पहलो राजा जी रे दरबार, दूजो हीरां बारजी। ओ बीरा, बीरा मणियारी हाट, चौथो, चौथो, चौथो भिक्षा म्हारा, ओ भाई म्हारा, मत कीजो बावड़ लीना दोष, म्हारी जैन लीना दोष, धर्मा की रे हरी हरी। ओ भाई म्हारा, एक रे बछड़ा ओ भाई म्हारा, एक रे बछड़ा चार, रे बछड़ा चार, चारां की करणी न्यारी न्यारी। ओ भाई रे, पहलो सूरज जी रो चांद, डूबोड़ो शिव रो नाम। बीरा म्हारा, पहलो सूरज जी रो चांद, डूबोड़ो शिव रो नाम। बीरा बीजो पिणियारी रे शीश, चौथोड़ो निशान गयो। भाई रे, बीजो पिणियारी रे शीश, चौथोड़ो निशान गयो। बीरा म्हारा, मत दीजो बावड़ लीना दोष, हरि जैन लीना दोष, धर्मा की एक न्यारी न्यारी। ओ भाई म्हारा, एक माटी का बर्तन चार, माटी का बर्तन चार, चारां की करणी न्यारी न्यारी। ओ भाई रे, पहलो, ओ बीरा म्हारा, पहलो जमावर री हाट, दूजोड़ो दूधा। भाई रे, पहलो जमावर री हाट, दूजोड़ो दूधा। ओ बीरा, बीजो, भाई रे, बीजो पिणियारी रे शीश, चौथोड़ो निशान गयो। बीरा म्हारा, मत दीजो बावड़ लीना दोष, हरि जैन लीना दोष, धर्मा की एक न्यारी न्यारी। एक लाइन और ही आगे, एक बेल के तूंबा चार बण। मैं भाई जी कांई म्हारी आदत है, मैं भजन ने 4-5 मिनट ज्यादा कोनी गाऊं। एक मायड़ के बेटा चार, ओ भी तो कालूराम जी प्रजापत को गायोड़ो है। और अबार प्रकाश गांधी को मैं सुण्यो भाई जी, बहुत अच्छो गायो। कई लोग गावे ही नहीं, लेकिन आ मैं थाने विश्वास दिलाऊं कि मैं भी राजस्थान में चोखा गावाळा में म्हारो नंबर आवे। हाँ, ये आप मैं सच्ची कहूँ, थाने कोई तो सुण लीजो नहीं भाई जी, तो मैं तो भजनिया एक दूजा ने समझा, जे म्हारी करती मत करजो, मैं भी कम करूँगा। अब मैं एक दो भजन कांई है कि मैं खुद भी म्हारी तरफ को लिख्यो, मैं कदे भाई जी नकल कोनी करी, पढ़ती टेम चाहे तीन बार पास होतो, पण नकल कोनी करतो। 11वीं में दो बार तीन बार मैं पास कर ली। तो एक भजन भक्ति पर है। भक्ति कर्म की बड़ी है, जितना तक हमारो सोच है। कर्म की भक्ति करो और कर्म की भक्ति में उम्र की जरूरत कोनी। कोई सोचे हाल कितना साल का, बूढ़ा हुआ जाए, बूढ़ा हुआ जाए। मैं एक दिन कोई 85-80 साल का डोकरा ने बूझ लियो, राम जी को नाम आवे कईं, तो सांस का फोड़ा पड़े, कोरो खंगा रहे। ओ शुरू पहली कर लियो। फिर मैं एक भजन लिख्यो। ए बीरा म्हारा मत कर दीजे मोड़ो रे, कर भक्ति कर्मा की दिलड़ो रे। बीरा म्हारा, भाई म्हारा मत कर दीजे मोड़ो रे, कर भक्ति कर्मा की दिलड़ो छोड़ो रे। यो है छोड़ो रे, दिलड़ो यो है छोड़ो रे। यो है छोड़ो रे, दिलड़ो यो है छोड़ो रे। बीरा म्हारा, भाई म्हारा मत कर दीजे मोड़ो रे, कर भक्ति कर्मा की दिलड़ो यो है छोड़ो रे। बीरा म्हारा, भाई म्हारा मत कर दीजे मोड़ो रे, कर भक्ति कर्मा की दिलड़ो यो है छोड़ो रे। यो है छोड़ो रे, दिलड़ो यो है छोड़ो रे। यो है छोड़ो रे, दिलड़ो यो है छोड़ो रे। बीरा म्हारा, भाई म्हारा मत कर दीजे मोड़ो रे, कर भक्ति कर्मा की दिलड़ो यो है छोड़ो रे। एक तो एमएलए साहब के तो मोटा होता पर दो लाइन लिखी। अरे कुण मोटो कुण छोटो सांवरा कर्म भलो रे जावे। कुण मोटो कुण छोटो राम जी कर्म भलो रे जावे। अरे गज सूं चींटी नाम रे, चींटी सूं गज रे जावे राम तू। हरे तू बनायो हाथी में घोड़ो रे, कर भक्ति कर्मा की दिलड़ो यो छोड़ो रे। राम तू बनायो। बोलिए गंगा माई की। जय हो। स्वर्गवासी।